हैंडसम करण भैया, करण भैया, करण भैया। काय रे? करण भैया। काय होगे मंगलू? मंडल दाऊ एकदम भड़के हे। तोर बाबू बता दिस, तोला जल्दी घर बुलाए। दाई किरिया। दाई किरिया। गौ किरिया। गौ किरिया। माँ के कसम। माँ कसम। भगवान कसम। भगवान कसम। ईमान से बोल। ईमान से। अरे बाप रे, मैं तो आज मर गया हूँ, ऐसा लगत हे यार। अबे तो चल ना। तो चल ना, गाड़ी दिए रे। अरे जल्दी चल। चुपचाप बैठ। अरे, अरे मर गया रे। दाई वो। ये करण हा अभी तक नइ आए हे। बिहनिया के संझा अउ संझा ले रतिहा होगे। लागत हे ये गांव के संगत म बिगड़त हे। कुछु तो करे ला पड़ही एकर बर। का करंव, कइसे करंव? आजा। डोकरा नहीं है, काले। अपन जगह म नहीं बैठे हे। आज के गारी ल बाज गेंव तइसे लागत हे। करण, आ रे आ। तोरेच रस्ता देखत रहे हूँ। कहाँ झपाए बर गे रहे? बाबू, मैं हा वो खेत डहर। खेत डहर तोला कोन जाए बर कहे रहिस रे? हैं? पढ़ाई लिखाई में कोनो ठिकाना नहीं है। तैं काय करबे, मोला कुछु समझ में नहीं आए। वो काय करहूँ किथस बाबू? वो खेती किसानी ल करहूँ। अउ का? अउ वैसे बाबू, तोर मरे के बाद खेती किसानी मुहीच ला तो करना है। कैसे बे? हाँ रे। चुप बे। बाबू, मोला मालूम होना चाहिए कि मोर कतका जमीन है, कतका खेत है। कैसे बे? हाँ रे। चुप बे। मैं अभी जियत हूँ अउ मोर जांगर चलत ले तोला खेत डहर जाए कोई जरूरत नहीं है। खेती किसानी करही। अरे, हर माँ बाप के एक ठन सपना रथे कि ओकर लइका ह पढ़ लिख के साहब बने, बड़े अधिकारी बने, खूब तरक्की करे। हमर माँ बाप मोला पढ़ाए नहीं सकिस, त मजबूरी में खेती किसानी करे ल पड़िस। अउ जब तोला मौका मिलत हे, त तैं लफाड़ू मन संग घूमत हस। देख, कैसे देखत हे तेला। एसो फाइनल ईयर है ना रे? हाव। अइसने रंग ढंग रही त होगे पढ़ाई। सुन, तैं तैयारी कर ले रायपुर जाए के, तोर फूफू दीदी यहाँ रही के पढ़बे। लेकिन बाबूजी। लेकिन वेकिन कुछ नहीं। सुन वो, ये काली जाही, तैं तैयारी कर दे। तुमन ए का कहत हो जी? हमर एके झन तो लइका हे, वहू ल शहर भेज दूहू का? एके झन लइका हे ता, तभे कथें, इकलौता पूत छानी में बइठ के मूत। रहन दे तोर मया ला। एके झन बेटा हे कहिके लाड़ प्यार में बिगाड़ डरे हस, मुड़ी में चढ़ा डरे हस। ये हमर मन बिना कभू अकेला रहे नहीं हे, उहाँ कैसे रही जी? हाँ दाई, देख ना, ये बाबूजी हा। अब मैं कुछु नहीं सुनावं। जा मोर फोन ला ला। ला बे। हाँ रे, चुप रे। देख ना दाई, मोर खेले खाए के दिन हे अउ बाबूजी मोला जबरन पढ़े बर शहर भेजत हे। हाँ बेटा, महू ला तोर बिना बने नहीं लागही रे। दाई, तहूँ अउ बाबूजी के बात ला मानत हस। अतका दिन ले पढ़ाई छूट गे, अब पढ़े ल भेजत हस। फेल हो जाहूँ त तुंहरे मन के जिम्मेदारी होही। मोला फूफा के नंबर फोन करहू। हाँ बेटा। यहू साले अब पहिली ले आके खड़े। करण। काय? अपन पढ़ाई म बने ध्यान देबे। तोर फूफू दीदी यहाँ ले एको शिकायत नहीं आना चाहिए। काबर बाबूजी? अब मतलब, ठीक है, ठीक है। दाई, मोर बर जीप के चाबी ला दे वो। हाँ बेटा। कोई जरूरत नहीं है जीप के चाबी लाए के। उहाँ मटर गश्ती करबे का रे? त तें एक काम कर, मोर बर ना ट्रैक्टर के चाबी ला दे। काबर के मैं हा ट्रैक्टर बजाहूँ। अरे, ट्रैक्टर के भी कोई जरूरत नहीं है। ए मंगलू, तैं एला बस स्टैंड छोड़ के आ। हाँ। तैं बस में जा। मोला ना जीप में जान देथे, ना ट्रैक्टर में जान देथे। मैं कामा जाहूँ? तिही बोल ना वो। बने तो कहाथे जी लइका, कामे जाही? अरे बस में जाही। जा रे मंगलू, ये काबर हे? हाँ। जा एला छोड़ के आ। दाई, मैं जात हूँ। हाँ बेटा। चल बे। हाँ बे। चुप बे। चल ना रे। दीदी। कोन? भीतरी म आ जा। दीदी। आई करण। आई खुशी रह बेटा, खुशी रह गा। अउ सब बने बने? सब बने बने वो। अउ घर में? ओहू मन बने हे। अउ भैया भौजी मन? ओहू मन बने बने। त कतका बेर के निकले? बिहनिया निकले, अभी पहुंचे हों। बिहनिया के निकले हस? आई ले ते बैठ, मैं चाय बनात हूँ। हाँ। फेर दीदी, घर में कोनो नहीं दिखत हे? तोर फूफा हा चल दिस। अच्छा, अच्छा। का? कब वो? 2 साल पहिली मिले रहे हों, एकदम हट्टा कट्टा रहिस हे, अतेक जल्दी चल दिस। फूफा जी। चुप रे, तोर मजाक करे के आदत नहीं गे हे ननपन ले। अरे मैं कहत हों, साहब के फोन आय रहिस हे, फटाफट तैयार होइस अउ चल दिस, आवत होही। अइसे बोल रहा हूँ, मैं हा सोचेंव कि ऊपर चल दिस। हाँ, एकरे सेती भैया के फोन आय रहिस हे, अउ किहिस हे टूरा ला पढ़े बर भेजत हों, संभाल के रखबे। वाह, मैं कोनो सामान हों वो, जेला संभाल के रखहूँ? चुप रे, ले ते बैठ, अउ जा, हाथ गोड़ धो ले, अउ सामान ला घलोक रख देबे। मैं चाय नाश्ता बनात हूँ। ठीक है। ठीक है? मैं हाथ मुंह धो लेता हूँ। हाँ। अरे दीदी, ला ना वो, बिकट भूख लागत हे। लात हों ना गा, लात हों ना बेटा, कतका जल्दी जल्दी करथस। ले। लगत तोर फूफा आ गे। हाँ। कहाँ चल दे रहो जी? अब्बड़ बेरा कर देव। अरे काला बताबे, फोन आ गे रहिस हे साहब के। ऑफिस गे रहेंव अउ आवत आवत लइका मन ला स्कूल से ला हों। अरे करण, पाँव पड़त हों फूफा। जियत रह, खुश रह। 2 बछर पहिली तो दुए झन रहिस हे, अब चार झन हो गे। दू झन मोरे अउ दू झन परोसी के। दीदी, मोला तोर से उम्मीद नहीं रहिस वो। चुप रे, रोगहा, रंग रंग के गोठियाथस। एकर ननपन के शैतानी नी गे हे। ले रहन दे। तुंहर भैया हे, पाँव परो। जावा, जावा। अरे वाह, कतेक बाढ़ गे वो। कौन कौन से क्लास में हो तुमन? मैं क्लास 4th। अच्छा, अच्छा। क्लास 1। अच्छा, अच्छा। इंग्लिश में पढ़थे अउ जनरल नॉलेज के कोई जवाब नहीं हे। बताओ बेटी, तुंहर भैया ला। अच्छा बताओ, भारत की प्रमुख तीन सेनाओं का नाम बताओ। पहला शिवसेना, दूसरा करणी सेना और तीसरा वानर सेना। वानर सेना। आज बर अतना काफी हे, काफी हे वो। बढ़िया पढ़थे। अउ करण। हाँ फूफा जी। सब बने बने हे ना? अब बने बने, बने बने। अउ आय में कहीं तकलीफ थोड़े होइस हे? नहीं, नहीं, कोई तकलीफ नहीं। हाँ। फोन आ रहिस तोर बाबूजी के। अच्छा, अच्छा। तोर एडमिशन बर। फेर मोर साहब ह फोन करिस, तब ले दे के तोर एडमिशन होइस हे। बहुत बड़े कॉलेज हे ना? हाँ। हाँ, ठीक हे ना? हाँ, हो गे बस। देख बेटा, ए ले बहिनी। ये रायपुर शहर हे, इहाँ ना देख के रेंगे ले पड़थे, देख के समझे ले पड़थे, जाने? तैं चेत लगा के पढ़बे, कहीं बदमाशी झन करबे, हाँ। हाँ, हाँ, ठीक हे। सुन ना। हाँ। वहू ला कहा। हाँ, तोरो हवो। करण बेटा, तैं ककरो ले लड़ाई, झगड़ा, मारपीट झन करबे। अरे, नहीं करंव फूफा जी। वो का हे, तैं कोनो टूरी उरी के चक्कर में झन पड़बे। हाँ। कोन बोलिस हे? तोर बाबूजी हा। बस कर, आज के लेक्चरबाजी बहुत होगे, बाकी मैं हा काली कॉलेज में जाके सुनहूँ। बस कर भाई, मोला खान दे। ले, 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 चल बेटा, भात खाबे। चल, हाँ। चल नोनी हो, चल भात खाहू। चलो। आओ। I am छत्तीसगढ़िया, मैं हैंडसम छत्तीसगढ़िया, बासी चटनी खाथंव, मैं मया के गीत गाथंव। ला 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 ला। वाह, वाह, बने करेस बेटा। धुर्रा ह जम गे रहिस हे। हाँ, हाँ। काम बुता म मैं पोछे नहीं पा रहे हंव। हाँ, हाँ। ते पाक नहीं त अच्छा काम करे, जा। हाँ। मतलब? मतलब, एमा मैं जाहूँ अउ तैं ओमा जाबे। मैं साइकिल में नहीं जाहूँ, मैं साइकिल में नहीं जाहूँ, मैं बस में चल दूँ। अरे जाबे बेटा जाबे, फेर साइकिल म, नहीं तो तोर बाबूजी ल बता देहूँ। हाँ। ए फूफा, ते बार बार मोला बाबूजी के नाम लेके काबर डरवाथस? ते बार बार मोला बाबूजी के नाम लेके काबर डरवाथस? कइसे? ते अतका बेर ले नइ गे हस जी? जात हंव। त जा ना ता। एक्सक्यूज मी। यस। मैं आपके कुछ मदद कर सकत हूँ का? अपन आप ला सुनील शेट्टी समझत हस का? देहाती, स्टूपिड। अरे, अरे, जल्दी जल्दी झन कर, आराम से बदल, नहीं ते थक जाबे। मैं हंव ना, बदल। हाँ? अरे, कहाँ गया? ए बार कॉलेज में कोई नवा नइ आहे का रे? नवा पुराना से तोला का करना हे? गुरु, गुरु, ओ देख, नवा बइला। देहाती अब्बड़ पढ़ंता हरे का? ये जो दिखत हे ना, वइसे नइ होय। अभी साले के खबर लेथों। ए, ए डहर आ रे। नवा हस का रे? हाव। का नाव हरे रे? करण। सीनियर के सामने बटन खुला? चल बंद कर। हाव। चल, चल, जल्दी बंद कर। हाव, हाव। अबे मोर नी, तोर बंद कर। कहाँ रथस रे? ओती कती? ये दे, दुलना। हाँ? अबे दुलना के हरे रे। हंस बे। तोर साइकिल ना मोला अब्बड़ पसंद आगे, लेकिन साइकिल के हवा मोला पसंद नइ आइस। देख रे, यहू ला गुस्सा आथे। ओ, हेलो। ओ लड़की देखत हस, रेड ड्रेस में? चल जा, ओला I love you बोल के आबे। चल, चल, जल्दी जा। अब का होही? अबे, हमन हर साल हर नवा लड़का ला ना भावना से मार खवाथन। अब देख। हेलो। अरे, तैं? सॉरी, वो मैं तोला thanks भी नहीं कही सकेंव। कोई बात नहीं। अब वैसे मोर नाम भावना हे। अच्छा, अब मोर नाम करण हे। अब मोला आपसे ना वो कुछ बात करना रहिस हे। अब वो, मैं हाँ, वो ये, अब वो आप अब बुरा झन मानहू, त मैं ये बोलना चाहता हूँ कि का ए मैं ओ मैं का करत हस? बोल ना। नहीं, नहीं, मतलब मैं कैसे बोलंव? वो मन मोला बोलिस हे वो मन के मैं, वो आप मन अगर मोर बात के बुरा झन मानहू तो मैं आप ला एक बात कहना चाहता हूँ। मोला आप ला I love you बोले बर बोले। हो, मैं समझ गेंव। हाँ, हाँ। ला, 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 ला। काकी, अरे राजू, ते मोला पहिचानथस? हाँ, अरे मंगलू। मंगलू नहीं रे, मंगलू पुलिस वाला। सुन लो गांव वालों, अब डर्राए के कोई जरूरत नहीं है, काबर कि मंगलू पुलिस वाला आ गे हे, समझे? अरे वो इंस्पेक्टर, ये मोर एरिया हरे मोर, अउ तैं इहाँ आके बहुत बड़े गलती करे हस, समझे? होही, होही ये तोर एरिया, लेकिन तैं हा मोर एरिया में आथस। अउ सुन, मैं हा ते एरिया में आके गलती करे हंव ना, फेर तैं ये दुनिया में आके गलती कर देस रे बेटा। मंगलू। Yes sir. Phone लगा। हाँ सर। हेलो, दुलना गांव के दारू भट्ठी में जल्दी से एम्बुलेंस भेजो। अब कितने झन हैं, इसको तो गिना नहीं हूँ, और क्या कंडीशन खराब हो सकता है, ये हमर साहब ऊपर डिपेंड करथे। ते जल्दी से एम्बुलेंस भेज। अउ 102 खोलो। अरे महतारी एक्सप्रेस रे। अरे, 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 महतारी एक्सप्रेस कैंसिल। ये तो नाम सुनते एकर डिलीवरी हो गे रे। अबे साहब ऊपर में। अरे, अरे, अबे, अबे, अरे, अबे, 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 अरे, अरे, अबे, अरे, अरे, मैं तो तुंहर संगवारी हों रे। अबे, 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 अरे, समझो ना, अरे, मोर बात समझो ना। अरे, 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 अबे, आओ, कुकुर के लइका। मंगलू। सर। अब चल ना बे। आओ ना रे। चुप बे। सर। चल। रूपा बहिनी, हाँ? अब तीजा म आए हस, त बने 6-8 दिन रहि के जाबे, जल्दी जल्दी झन करबे। कहाँ भइया, तैं तो जानत हस, लइका मन ह पढ़त हे, अउ तोर इहाँ के दमांद ला घर के बूता करे बर नइ आय, मोला जल्दी जाएच ला पड़ही भइया। हाँ, इहू बात हे। भौजी घलोक आगे। बने करे नोनी, एसो तीजा म आए त हमू मन ला बने लागिस। बने तो ते करेस भौजी, ए साल तीजा नी जाके तोरो सन भेंट होगे। ते सही बोलेस, लेकिन एक बात बोलों, करण? अब ओखर अकल ठिकाने आगे होही। हाँ भइया। फेर भइया, सर बोल। सर। अरे, पाँव पड़त हों फूफू। अरे खुशी रह बेटा, खुशी रह। भइया, हमर करण कतका सुग्घर दिखत हे वर्दी में। बिल्कुल छत्तीसगढ़ के हैंडसम लगत हे। अउ वो बेंदरा ह कोन हे? पाँव परत हों फूफू। ते मोला नहीं चिन्हे? हई? मैं मंगलू हूँ, मंगलू। मंगलू पुलिस वाला। ये मंगलू हरे, अपन मंगलू। आई, यहू पुलिस वाले बन गे का? ए फूफू, आज बरा रोटी चुरे तइसे लागत हे। हाँ, बरा रोटी चुरे। आज तीजा के फरहारी के दिन नोहे का? ले, बइठो सब कोई ह। चल भौजी, इकर मन बर खाए बर लाबो। हाँ। जल्दी करहू भाई। लान वो दाई। पानी। ले बेटा, ले, ले खा। ले, खा। खाओ। लजाबे झन रे, मांग के खा लेबे अउ। फूफू, पेट तो भर गे, मन नहीं भरिस। अउ बरा मिलही का? त बरच बरा ल खाबे, त भात ला कोन खाही रे? दे ना फूफू, एक कनी वो। बड़ हदराहा हे टूरा ह। ले रे। भैया। ले, ये, ए ले, धर, खा ले सबला। अब बने लगिस फूफू। यहाँ का हे रे? बरा के मया फूफू, पलपलावत हे। त तोर मया इसने पलपलाही रे, दुनिया भर ला बस्सा डरे। जा रे, बारी कोती। अरे जा ना बे। करण, दोपहर में एक झन पोस्टमैन आए रहिस हे, तोर नाम के लिफाफा दे के गे हे, देख तो काय लिखाय हे। हाँ। लाओ बाबूजी, लाओ। अरे, ये तो मोर डिपार्टमेंट के आय। रायपुर ले आय दाई। मोर प्रमोशन हो गे हे दाई। मैं इंस्पेक्टर बन गेंव। अउ, अउ का? मोर पोस्टिंग क्राइम ब्रांच म हो गे। मोला अब तुरंत रायपुर जाय ल पड़ही। बेटा, खुशखबरी तो सुनाय, फेर दुखी तको कर देस। खैर, अब तोर दाना पानी रायपुर में लिखाय हे, त उही सही। कब जाबे तेला तोर दाई ल बता देबे। अब एमे तो लिखाय हे बाबूजी के 15 दिन के अंदर कभी भी जाके ज्वाइनिंग ले सकत हंव, लेकिन मैं सोचत हंव दाई के मैं काली चल दंव। ठीक हे, जब भी जाना हे तोर दाई ल बता देबे, कुछु बना के जोर दिही। एमे बनाना का हे जी? तीजा पोरा के ठेठरी खुरमी ह रखाय हे, उही ला बाबू ह लेग जाही। त करण बेटा, काली चल देबे गा? हाव दीदी। त एक काम करबे ना बेटा, काली जावत जावत महू ल घर छोड़ देबे। भैया, काली करण सन महू ह चल दुहूं। करण भैया, महू जाहूं ना। ए, जा ना बे। हाँ रे, भाग बे। जा ना बे। ए भाई, ए। जी? ते पढ़े लिखे नहीं हस का? मतलब? एमबीए कर रहा हूँ। अगले साल कॉलेज कैंपस के सिलेक्शन में यूएसए जा रहा हूँ। ओ, यूएसए जाबे? तोला इंडिया में अइसन का चीज पसंद नहीं आथे, जेला छोड़ के तैं यूएसए जाबे? अरे, यहाँ जहाँ देखो गंदगी ही गंदगी। बहुत गंदगी है ना? मतलब अब तैं यूएसए में जाके गंदगी फैलाबे। What? मतलब ये कि अगर तोर जइसन मनखे अइसने गंदगी फैलात रही ना, तो इंडिया तो इंडिया, यूएसए घलो गंदा हो जाही। सॉरी, मैं उठा देता हूँ। उठा। हाँ। वैसे आप मन छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान हो ना? करण खान? जी। सुपरस्टार? नहीं, नहीं, करण तो मैं हूँ, लेकिन छत्तीसगढ़ के सुपरस्टार नहीं हूँ, बल्कि मैं छत्तीसगढ़ के हैंडसम हूँ। ओला खा ले। हाँ।